7-7 दिन रा फूल सरीका बच्चा। देखो आप शायर नी। लेकिन शनिदेव तो आए इसी काम से। तो राजा चंद मेलां ऊं नीचा उतरे, राणी मलियागर नीचा उतरे, माथा माथे सायरणी रो पालणो लियोड़ो, टूटोड़ो छबलियो। मत रूठो किरतार किसी पर। मत रूठो किरतार किसी पर, बिन पलट्यां दुख पावे हैं। राजा चंद राणी मलियागर लोयणगढ़ से जावे हैं। मत रूठो किरतार किसी पर। अरे तीन लोक रो राजा, अरे तीन लोक रो नाम करणियो आज दरिद्र बण जावे। तीन लोक में अरे नगरी सारी रोवण लागी, नगरी सारी रोवण लागी, मोरिया कुरलावे। मत रूठो किरतार किसी पर, बिन पलट्यां दुख पावे। राजा चंद राणी मलियागर लोयणगढ़ से जावे। मत रूठो किरतार किसी पर। बोल भक्त और भगवान की। अरे मत रूठो किरतार किसी पर, दिन पलट्यां दुख पावे है। राजा चंद राणी मलियागर आज लोयणगढ़ से जावे है। तीन लोक रो, तीन लोक में नाम राजा रो आज दालीदर बण जावे है। नगरी सारी रोवण लागी, अब मोरिया कुरलावे है। एड़ो राजा मोने नहीं मिले। अब राजा मेलों नीचो उतरे तो गांव री प्रजा हेंग आडी फिरे। आज आपणे कोसीथल रा ठाकर सा कठी जावता वे यूं नगरी छोड़ने तो नगरी ने एक वेळा तो अणेसो आवे जे एड़ा ठाकर मोने नहीं मिले। तो कांई कई नगरी रा लोग राजा रे सामने आवे कि राजा साहब आप मती पधारो, म्हे चंदो नोख देवां, घर घर ब्राह्मण रो दान पूरो कर दोला, पण आपने नहीं जावण दां। अबे राजा रे गढ़ सूं नीचा उतरे। भाई भाई राजा रे गढ़ सूं नीचा उतरे। छोड़्यो लोयणगढ़ रो ई राज, राजा रे गढ़ सूं नीचा उतर्या। वा तो राणी मलियागर नीची उतरे, भाई भाई। माथे लीना रे नैना बाळ, राणी रे मलियागर नीची उतरे। वा तो आडी फिरने वो परजा पूछियो राजवी, आडी रे फरने वो परजा पूछियो। क्यों थे जावो परदेस, आडी रे फिरनी वो परजा पूछियो। परजा एक रे ब्राह्मणियो एड़ो आवियो रे भाई परजा। ए परजा, आपने कोई बताऊं, एक ब्राह्मण देवता एड़ा आया है, देखो मांग लीधो लोयणगढ़ रो राज। परजा एक रे ब्राह्मणियो एड़ो आवियो, ओ तो मांग लीधो लोयणगढ़ रो ई राज। ए सपने धर्मिया वाले कारण मैं तो छोड़ दीधो लोयणगढ़ रो ई राज। ए माने एड़ो रे धर्मी वो राजा नहीं रे मिले। माने एड़ो रे धर्मी वो राजा नहीं रे मिले। रोवे देखो, ए तो रोवे रोवे लोयणगढ़ रा ई लोग। राजा घर घर चंदो में परो नाखस्यां। थे तो मतना जावो परदेस, घर घर चंदो में परो नाखस्यां। भाई भाई मंगरे मंगरे तो रोवे मोरिया। धोरा में कूके धवली बेन, ए मंगरे मंगरे तो रोवे मोरिया। भाई भाई मर जाई फुलड़ा वो रेवे वासना, धर्म पे मर जाई फुलड़ा ते रेवे वासना, अमर सतियों रे वाला ही नाम। ए मर जाई फुलड़ा वो रेवे वासना। बोल भक्त और भगवान की, बोलो शनिश्चर भगवान की, पवन सुत हनुमान की। अबे राजा गढ़ा सूं नीचा उतरिया, छोड़ दियो लोयणगढ़ रो राज। वा राणी मलियागे से, जय सीताराम। राणी मलियागे रे नीची उतरे सतवंती, माथे ऊंचाया नैना बाल। अब आडी फिरने परजा पूछियो, महाराजा थे क्यों जाओ परदेस? हे बापजी, आपरे एड़ो कोई दुख लागो जो आप परदेस जा रिया हो? देश निकालो क्यों लीधो बापजी? अरे के प्रजा, मैं देश निकालो नहीं लियो। मने ही आप लोगों ने छोड़न जावनो दुख हो रियो है, पण काई कर सकूं? एक ब्राह्मणियो एड़ो आवियो मारी प्रजा, मोंग लियो लोयणगढ़ रो राज। तो आज सत धर्मिया रे कारणे मारी प्रजा मैं छोड़ दियो लोयणगढ़ रो राज। के बापजी, ब्राह्मण देवता मोंगियो, वो तो छो मोंगियो। मैं घर घर में चंदो नाख दूं, ब्राह्मण रो दान पूरो पूरो करो बापजी, बाकी आपने नी जावण दूं। अरे प्रजा, इतू सस्तो वेतो जणे तो मैं ही निपट लेतो मामला ने। अरे मने तो एड़ो ऑर्डर है कि मारी सीमाड़ा तो ही पाणी मत पीजे, जटे तक मारो सीमाड़ो है लोयणगढ़ रो, जटे तक थने पाणी पीवण नो ऑर्डर नहीं है, तो कीकण पीऊं बोलो? मारो जीवणो नहीं बैठ। दीदोड़ा दान अपूठा लेता, उनका भला कबू नहीं होता। हे प्रजा, खाईजो पीजो ने मौजां माणजो, करजो जीवों रा लाड, ने इन राजा ने आपरो राजा समझजो, ब्राह्मण देवता ने, और इनी सेवा करजो आज पछे। मगरे मगरे रोवे मोरिया, धोरों में कूके धवली धैन, गायों बाछड़ा हेंग रोवे। भलो भगवान, एड़ो राजा मने नी मिल सके। इण नगरी री सीमाड़ो जठे तांई है, जठे तांई कोई शिकारी बंदूक लेन म्हारे जानवरों माथे नी आयो। हे भगवान, एड़ो राजा परो जाई तो म्हारा कांई हवाल वेला। मगरे मगरे रोवे मोरिया ने धोरों में कूके धवळी ढैन। अरे मर जई फुलड़ा ने रेवे वासना अमर सतियों रा नाम। गलणी माटी रा हंसला गळ गया, गळिया जामणिया रा सेर। अब राजा राणी सा ने लेन बारे निकळिया है नगरी हूं। तो राणी सा महलों री राणी ही, फूल जेड़ा पग हा, कदी पगे हालिया कोनी। हाथी घोड़ा रथ सवारी रे मांयने जावणो वणों रो, मोटा घरों रा टाबर हा। लेकिन कांई करे, अबोणे पगों हाल रिया है, तावड़ा री धूम पड़े, राणी सा कांई राजा चंद ने केवे और कांई बातां बणे। अरे धीमे धीमे चालो रे म्हारा बालमा हजारी, म्हारी पिंडलियों में दर्द घणो चाले रसिया। आ धीमे धीमे चालो रे म्हारा बालमा हजारी। ओ बालमा हजारी म्हारा पति परमेश्वर, म्हारो गर्मी सूं जीव घबरावे रसिया। ए धीमे धीमे चालो रे म्हारा बालमा हजारी। ओ सूरवीर राणी खतरी री बेटी। आ विपता ने देख राणी बैठ गई हेठी। म्हारो गर्मी सूं जीव घबरावे रसिया। ए धीमे धीमे चालो रे म्हारा बालमा हजारी। ओ धीमे कैयां चालां राणी, गंगा घणी दूर है। आ 5 तो कोस राणी, गंगा घणी दूर है। म्हारी झाड़ी सूं साड़ी फट जावे रसिया। ए धीमे धीमे चालो रे म्हारा बालमा हजारी। कोसीकल वाला धनजी जाट जठे भी वे वठूं जल्दी अठे पधारे। ए तूंबो में मोती नी निकळेला पछे। ओ 7 दिन रे म्हारा सायर नीर बाळका। ओ 7 दिन रे म्हारा सायर नीर बाळका। आ दूध बिना तो रोय रिया कालका। म्हारा टाबरों री गत बिगड़ जावे रसिया। ए धीमे धीमे चालो रे म्हारा बालमा हजारी। म्हारा टाबरों री गत बिगड़ जावे रसिया। ए धीमे धीमे चालो रे म्हारा बालमा हजारी। बोल शनिश्चर भगवान की। अब राणी मलियागरी राजा चंद ने केवे, धीमे धीमे चालो मारा बालम हजारी, मारो गर्मी सूं जीव घबरावे रसिया, धीमे धीमे हालो मारा बालम हजारी। राजा साहब के राणी, सूरवीर खत्री री बेटी, ने विपता ने देख राणी तू बैठ गई हेटी। अरे के बापजी, मारो गर्मी सूं जीव घबरावे, मैं महलों री रोणी, मैं कदी देखियोड़ा कोनी एड़ा तावड़ो नी देखियो बापजी। अरे के रानी, लेकिन अब इस सीमा में पानी नहीं पीना हमको, तो कैसे धीमे धीमे चलोगी तो काम चलेगा? के हालूं बापजी हालूं, पण थोड़ो विश्राम लेवण दो। के नहीं रानी नहीं, विश्राम लेने से तो काम बिगड़ सकता है। अरे धीमे कइयां चालूं रानी, गंगा घणी दूर है। राणी सा के मारी झाड़ी सूं साड़ी फट जावे रसिया, धीमे धीमे हालो मारा बालम हजारी। 7 दिनों रा मारा सायर नीर बालका, दूध बिना रोई रिया ए कालका। ए प्रभु, मारे टाबरों री गत बिगड़ जावे रसिया, धीमे धीमे हालो मारा बालम हजारी। राजा धके जावे, शनि महाराज पाणी री मटकी ले, एक खेजड़ी रा झाड़ रे नीचे बैठा है। के बाबजी जल अरोग लो, आपरो प्राण निकल जाई। राजा चंद के भाई अन्न पाणी ए है गंगा रे पहली तीर माथे, इण तट माथे तो पीज नी सकूं, क्योंकि ये लोहनगढ़ की नगरी का सीमाड़ा है और मैंने दान में कर दिया ये तो। ए लारे आवे जणों ने पाए दीजो, वे पिए तो वणा ने पिलाए दीजो। लारो राणी सा आवे के बाई सा पाणी अरोग लो, आपरो फूल जेड़ो शरीर है और आपरा कंठ सूख ने आपरो प्राण निकल जाई। राणी सा के वे धके गया जको पीदो? के वे तो नी पीदो, जणे बेवकूफ आदमी है कोई, मैं पी सकूं, मारे पति तो प्यासा मरे और मैं पाणी पी सकूं? नहीं भाई नहीं, इस नगरी की सीमा में पानी मुझे नहीं पीना है। धके जावे, पगरखी लेन बैठा है भगवान, शनि भगवान। के राजा साहब पगरखी पैर लो। के घणी पैरी भाई, इण नगरी री सीमा में पगरखी भी नी पैरूं, क्योंकि ये लोहनगढ़ में दिया हुआ दान है। अरे के राजा साहब, तावड़ो घणो पड़े, कीकण सहन करो। के वो लारे आवे जणों ने पेरा दीजो। राणी मलियागर ने शनि भगवान पूछे, राणी सा पगरखी पैर लो, आपरे छाला वेगा है पग में। राणी के नहीं भाई, पतिदेव ने पैरी आगे? के नी पैरी। जणे मैं कैसे पैर सकती हूँ? यूं करता करता शनिदेव घणी परीक्षा करे, इताक में गंगा रो तट नेड़ो आई जावे। शाम रो तीसरा पोर रो टाइम, राजा केवे, राणी सा आप इण ढावा माथे बिराजो, मैं इण पालणा ने ले जान पहला ढावा माथे छोड़ ने पाछो आऊं, आपने पछे ले जाऊंला। के पतिदेव जल्दी पधारजो, मने डर लागे। राजा सायर नीर रो पालणो माथा माथे लीधो तो गंगा माता तेज बह री। तो राजा केवे, राणी, ए मारी गंगा माँ, थोड़ी सी हल्की बेवणी हरू है जा, मने पहले ढावे जाणो है। तो गंगा थोड़ो रस्तो दे देवे, धीमी बेवणी हरू जावे। राजा साहब पहली तीर माथे बच्चा रो पालणो रख, पाछा गंगा में प्रवेश वेणो हरू करे। इताक में शनिदेव गंगा माता ने कह देवे, एक इशारो कर दे, गंगा फोरी क्यों बेवे बेटी री बाप, इण राजा ने राणी मिलण नी देणो है मारे। तो शनिदेव रो हुक्म नी माने तो कोई गंगा रे सूखणो है कांई? एक दृष्टि नोखे तो गंगा ने सुखा सके, इतो पावर है शनि रे मायने। गंगा माता जोर हूं बेवणी हरू जावे, पहलो पगलो गंगा में धरे राजा तो कांई बातां बणे। अरे हाथ रे जोड़ी ने राजा बोलिया ये गंगा माई, बोलिया ये गंगा माई। हाँ, हाथ रे जोड़ी ने राजा बोलिया ये गंगा माई, बोलिया मारी गंगा माई, मने जाणो ये पहली पार तेरे जी। ओ जी। आ सायर नीर वीर पोढ़ाया पालणे वो राजन म्हारा, पालणे वो राजन प्यारा, लेगा जमना रे वाली तीर है रे जी, ओ जी। अरे मजीरा बजावणा है, थोड़ा नेड़ा बोलो नी, अळगा क्यों जाओ? हाँ। हाँ, पहलो पगलो तो गंगा में मेलियो राजा जी म्हारा, मेलियो राजा जी म्हारा। ए घोड़े चढ़ियो रे गंगा नीर है वो जी, ओ जी। ओ पहलो पगलो तो गंगा में मेलियो राजा जी म्हारा। ए घोड़े आयो रे गंगा नीर रे राजा जी प्यारा। ए घोड़े आयो रे गंगा नीर। हाँ, दूजो तो पगलो गंगा में मेलियो राजा जी म्हारा। हाँ, दूजो तो पगलो गंगा में मेलियो राजा जी म्हारा। ए कमरिया आयो रे गंगा नीर रे म्हारा राजन प्यारा। चंदन शिव राजा। हाँ, कमरिया आयो रे गंगा नीर। ओ तीजो पगलो तो गंगा में मेलियो म्हारा राजन प्यारा। चंदन शिव राजा, म्हारा चंदन राजा। ए नदिया होवे वो भरपूर रे म्हारा चंदन राजा। आ नदिया होगी रे भरपूर। हाँ, जातोड़ा खावंद रो मुजरो, ए जातोड़ा खावंद रो मुजरो, झेलजे मेला घर राणी, म्हारी प्राण प्यारी सतवंती राणी, कीधो मैं तो जमना वालो हाथ ये म्हारी राणी प्यारी। मेला घर राणी, कीधो मैं तो जमना वालो सा। तू थारा जाया ने होरा राखजे मेला घर राणिये, म्हारी प्राण प्यारी। अरे कीधो मैं तो जमना वालो हाथ ये म्हारी मेला घरिये, मेला घर राणी। अरे कीधो मैं तो जमना वालो हाथ। अरे, अरे खाईजो पीजो ने मौजां माणजो मेला घर राणिये। हाँ, खाईजो पीजो ने मौजां माणजो मेला घर राणी। ए करजो जीवां रे वाला लाड ये मेला घर राणी। हाँ, करजो जीवां रे वाला लाड। हर जाई फुलड़ा ने रेवे वासना दुनिया रे माई। अमर सतियों रे वाला नाम रे म्हारा चंदन राजा। अरे अमर सतियों रे वाला नाम। बोले शनिश्चर भगवान की। अब गंगा री तीर माथे पहुंचिया। हाथ जोड़ी ने राजा बोलियो, मारी गंगा माई, मोने जाणो है पेली तीर। सायर नीर ने पोढ़ाया पालणे चंदन सिंह राजा। लेगा जमना री पेली तीर। वण ढाव माथे बच्चा रो पालणो रख पाछा चंदन राजा नदी में प्रवेश वे। तो पहलो पगलो गंगा में मेलियो राजन। गोडे चढ़ियो गंगा रो नीर, जूं जूं पाणी ऊपर आवणो हरू हुयो। शनिदेव ऑर्डर लगा दियो गंगा माता माथे। दूजो पगलो गंगा में मेलियो राजा जी मारा, कमरिया चढ़ियो गंगा रो नीर। तीजो पगलो गंगा में मेलियो राजा जी मारा, तो नदियां हाले भरपूर, नदी भरपूर बेवणी हरू होगी। राजा रा पगला नीचू छूटे, रेत खसक खसक ने जावे ने राजा रो पग छूटणा हरू हुया। राजा ऊंचो हाथ ने करन केवे के जातोड़ा खावंद रो मुजरो झेलजे मेलागर राणी, जावे थारी जोड़ी रो सिरदार। अरे तू थारा जाया ने होरा राखजे मेलागर राणी, कीधो मैं तो जमना माई वालो हाथ। खाईजो पीजो ने मोजां माणजो मेलागर राणी, करजो जीवों रा लाड। संसार में जीवों रा लाड करजो, खूब अच्छा राखजो आपणी प्रजा, आपणा भाई सैण वे जणा ने खूब अच्छो ज्ञान देणो, ध्यान देणो, वणा री रक्षा करणो, वे सके जेड़ी सेवा करजो इण जनता री। मेलागर राणी के पतिदेव, हमें आप बीच में, बच्चा वण ढावा माथे, मैं इण ढावा माथे, अने आप को के खाईजो पीजो ने मोजां माणजो, किणे भरोसा माथे छोड़े ने जाय रिया हो आप? पण राजा भी कोई करे, राणी भी कोई करे और बच्चा भी कोई कर सके। ये शनिदेव रा काम है। तो अब राणी राजा ने कांई फुरमावे पाछो और कांई बातां बणे से। अबे दोरो तेजी ने लागे ताजणो राजा जी मारा। ए दोरो तेजी में लागे ताजणो राजा जी मारा। ए दोरी लागे धवळा ने हार वो मारा राजन प्यारा। ए बेटा, ए दोरो तेजी ने लागे ताजणो मारा राजन प्यारा। अरे दोरी रे धवळा ने लागे हार वो चंदन सिंह राजा। आ दोरो तेजी ने लागे ताजणो चंदन सिंह राजा। अरे दोरी रे धवळो ने लागे हार वो चंदन सिंह राजा। अरे दोरी रे धवळो ने लागे आ। ए दोरो रंडा पो बाली वेसरो मारा चंदन राजा, चंदन सिंह राजा। चलेणो खांडा रे वाली धार रे मारा चंदन राजा। अरे चलणो खांडा रे वाली धार। छोड़ी ने कीकर हालिया म्हारा चंदन राजा। एक ताल अठीने और ही नी। ए रण में छोड़ी ने कीकर चालिया चंदन शिव राजा, किण रे भरोसे थारी नार वो म्हारा चंदन राजा। म्हारा प्राण प्यारा, किण रे भरोसे थारी नार। हाँ, ए सायर नीर गेड़ा बालका चंदन शिव राजा। ए रेगा रेगा जमना री तीर वो म्हारा चंदन राजा। अरे रेगा रे जमना री पहली तीर। हाँ, ए झीणो झीणो तो बाजे वायरो म्हारा चंदन राजा। अरे झीणो झीणो तो बाजे वायरो चंदन सी राजा। अरे पालणिया मूं उड़े दिखणी चीर वो म्हारा प्राण प्यारा। अरे पालणिया मूं उड़े दिखणी चीर। ओ रोवो जको मूं हारो हामळूं मैं जाया म्हारा। ए रोवो जको मूं हारो हामळूं रे जाया म्हारा। नहीं पूगे जरणी रो हाथ रे म्हारा प्राण प्यारा। म्हारा सायर भोळा, अरे नहीं पूगे जरणी रो आ। आ म्हारा जाया रे बिछोड़ा पाड़िया ये गंगा माई। अरे म्हारा जाया रे बिछोड़ा पाड़िया म्हारी गंगा माई। खारो जाग्यो थारो नीर ये गंगा माई। अरे खारो तो जाग्यो थारो नीर। ओ मर गई फुलड़ा मेरे वे वासना म्हारा प्राण प्यारा। दुनिया रे माई अमर सतियों रे वाला नाम रे म्हारा चंदन राजा। ए अमर सतियों रे वाला नाम। बोले भगत वत्सल भगवान की। अबे राणी सा के राजा साहब, आप तो फुरमा रिया हो, जूं कठी मेल रे मांयने खजाना री चाबियों ने हेंग म्हारे कने वे, जूं थारा जाया ने होरा राखजे। जाया है कठे? सायर नीर पेला ढावा माथे, आप नदी रे बीच में, मैं इण ढावा माथे बैठी हूँ। दिन अस्त वे रियो है। ए भगवान, दोरो तेजीन में लागे ताजणो, जिण टेम में वस्तु रा भाव बढ़ियोड़ा वे नी बाजार में, उण टेम में आपणे ताकड़ी घणी बुरी लागे। क्योंकि 50 रुपया रो इतो सामान आवे, उण टेम में यूं लागे कि ताकड़ी माथे भाटो पटको। पैसा तो इतरा लाग रिया है, सामान इतो आयो। दोरो तेजी में लागे ताजणो, दोरी धवळा ने लागे आर। बळद बरोबर हालतो वे छाम माथे, उने जान यूं ही आर कसो लो जणे उने कितनी बुरी लागे कि भगवान, मैं केड़ो फर्स्ट क्लास हाल रियो हूँ, यूं जो हाली मारे आर क्यों कसो लो? करतोड़ा काम माथे किने नी सतावणो चाहिए, केवा रो मतलब। आपणी होशियारी हूँ, आपणा मोटापणा में कोई करतो काम करतो वे, सीधो साधो हालतो वे, यूं ही जान के यूं हुलो नी कीधो, फलाणो नी कीधो, एड़ा नहीं करना चाहिए। दोरो तेजी ने लागे ताजणो सांवरिया म्हारा, दोरी धवळा ने लागे आर। दोरो रंडापो बाळी वेस रो, चलणो खांडे री धार। ए प्रतिदेव रण में छोड़ी ने किकण हालिया मारा चंदन राजा, किण रे भरोसे थारी नार? मने किणे भरोसे माथे छोड़ने जा रिया हो? ए है संसार रा रोज है। हमें वे जाण रिया है कि भाई नदी में पग छूटणे वाळा है ना, हमें ए रोवणा रोई रिया है। आपे ओईज काम करो। दिख रियो है कि सामने ये हो गई, मुसीबत आ गई, इसका सामना करना पड़ेगा। लेकिन फिर भी ये प्रेम है कि ऐसा होता है जो छूटता नहीं है, प्रेम बढ़ता रहता है दिन दिन। और जहां प्रेम होता है वहां हरि प्रकट होते हैं, प्रेम से प्रकट होते हैं। हरि बसत सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना। अब ये इतना प्रेम है, वो राजा बह के जा रहा है, लेकिन रानी फिर भी अपनी आशा नहीं छोड़ रही है। और यही आशा परमात्मा से भी मिला सकती है। सायर नीर सरीखा बाळका, रेगा जमना री पेली तीर। अरे झीणो झीणो तो वाजे वायरो, पालणिया मूं उडे दिखणी रो चीर। अरे थे रोवो जको मूं हारो ही हामळूं रे जाया, पण कोनी पूगे जरणी रो हाथ। राणी रे आंसू पड़े और राणी सा के मारा जाया रो ऊपर ओयनो उगाड़ो वेगो, डायरेक्ट तावड़ो पड़े माथे ने झीणो झीणो हवा वाजे, पण 7-7 दिन रा बच्चा इणने उगाड़ा वेरिया, पण करूं कोई, हाथ पहुंचे मां रो जणे। एड़ा शनि महाराज बिछोड़ा पटक दिया। पहला भव री तू मारी बहनड़ी ए गंगा माई, अणभव री लोड़ी शोक। तू मारा जाया रे बिछोड़ा पाड़िया ए गंगा माई, खारो हो जाजो थारो नीर। मने एड़ी रीस आवे, तने श्राप दे दूं के थारो पाणी खारो हो जाए। लेकिन मैं सती हूँ, मैं श्राप नहीं दूंला, क्योंकि थारे माइलो पाणी हजारों जीव पिएला। आ मारे मन में एड़ो घृणा वेरी है, थने श्राप दे दूं, पण मैं थने श्राप नहीं दूंला। मारो नसीब है, जेड़ा मारे लिख्योड़ा वेई जका वेई। यूं करता देखो, राजा चंद ने नदी उछाटो देवे, ले जाए 5-25 कोस माथे ले जाए ने नदी राजा चंद ने उठाए बारे फेंक देवे। एक हिलाड़ी माथे राजा ऊंधो पड़ियो है, पेट में पाणी भरीज गयो। अठीनू एक आदमी रे भैंसियों गमियोड़ी, होदतो होदतो आयो तो नदी रे तट माथे देखे एक आदमी ऊंधो पड़ियो मरियोड़ो। वो आदमी विचार करे, जीवे है के मरे है। जाइन देखियो नाड़ी हाल री है, तो गोडा माथे नोख पाणी काढ़ और उणने कह रे भाई जीवतो करने के, कुण है रे भाई तू? हमें राजा के भाई देख, हूँ जको हूँ, एक इंसान हूँ, बीजो कुण हूँ? मैं तने हमें केवूं कि मैं लोहनगढ़ रो राजा चंद हूँ, तो तू माने कोई? के हाँ, नहीं माने। जणे पछे केवण में कोई फायदो, मैं हूँ जको हूँ, एक आदमी हूँ, देख ले, मिनख हूँ। तो मैं थारी कोई सेवा करूं भाई? के सेवा तो कोई करावणी है, मैं दो टाइम री रोटी दे देवे, दो जोड़ी कपड़ा री 12 महीना में दे दीजे, थारे कोई काम वे तो मैं कर दूं, काम चाहिए और कोई चाहिए। के जणे काम तो मारे कने घणो ही है, रोटी हाटे तो कोई आदमी खोटो पड़े ही। के मारी भैंसियों चराबो करजे, थारे चाहिए जको खर्चा पाणी भी दे देऊं, ने थने कपड़ा भी दे देऊं, रोटी भी दे देऊं। के जणे ठीक है भाई, रघुपति राघव राजा राम पतित पावन। यही करेंगे यहाँ पे, और क्या है, सब कुछ छूट गया, संसार छूट गई, मुक्ति तो वैसे ही हो गई। कहाँ रानी मलियागरी, कहाँ सायर नीर, हम कहाँ है पता ही नहीं। तो अब ढूंढने से भी मिलेंगे नहीं। तो राजा चंद उण जाट रे भैंसियों चरावे, धनजी जाट रे। एक दिन जंगल रे मायने भैंसियों गायों चरावे, जंगल रे मायने एक चामुंडा माता रो मंदिर हो। उण मंदिर रे ताला कुंची नी लागता। तो राजा दोपहर टाइम में छाया में जान बैठे मंदिर रे बारे, और मंदिर री पूतली नंगे आवे मायने, मारे माता जी की इतनी बड़ी मूर्ति, उण मूर्ति ने देखने राजा ने रानी मलियागर याद आई जावे। उण मूर्ति ने जान गले लगावे। मैं तो जाणू रे मंदिर री पूतली, बाईसा मारा जाणे हागे मेलागर मारी नार। इताक में पुजारी आई जावे। पुजारी आयन के रे बेटी रा बाप, गेलो हुगो रे राजा बावळो, मत घाल पत्थर ने हाथ, थारी माँ मूर्ति है, थारी रानी मेलागर नी। राजा के कोई करूं, मने तो हमें एड़ो प्रेम में कठे रस्ता में छोड़ने आयो रानी ने, कोई हवाल भी आवेला मोरा, मारो तो पल पल प्राण निकले, पण कर कोई सको आप, आण बणी आण फस्या जेरा नाम कस्या। केवे नी? राजा केवे, कोई बात नी परमात्मा, थारी इच्छा वे जको दुख दे दीजे, लेकिन राजा चंद तो वो ही रहेगा, वैसा ही दिलदार ही रहेगा, जो होगा देखा जाएगा। अब अठीने तो राजा चंद उठे भैंस्यों चरावे। एक दिन शनिदेव जान उण घर रा भैंस्यों वाला ने के रे, बेटी रा बाप, एक केड़ो हाली राखियो यार। के क्यों? के काले ही थारी भैंस्यों ने लेन खेमाणा कनूं तो मैं पाछो फेरियो हूँ बेटा, मारो दोस्त है धर्म धन जी। इनी भैंस्यों लेन तू कठे जाय रियो? तो खेमाणा कनूं पाछी फेरी हूँ बेटी रा बाप, थारी भैंस्यों लेन जावतो। चोर है वो तो एक नंबर। अब वो धनजी जाट के रे बापड़ो 6 महीनों मारे कने नौकरी करे ने एड़ो आदमी है कोनी ने बात करे। अरे के धनजी मारी बात रो विश्वास करो, मैं थोरो प्रेमी आदमी हूँ, इने मैं पाछो फेरियो हूँ काले। धनजी जाइन ठाकर सा कने अरदास कीधी। तो धूम्रपाल नरेश उण नगरी री सीमाड़ा रो 5-25 किलोमीटर माथे उण राजा रो ही राज वेतो। तो पुलिस थानो ही वो ही। तो उण राजा ने ले जाय, राजा धूम्रपाल नरेश रे सामने पेश कीधो, हगा हाळा जी री जठे सायरनी हमें आई उठे। तो राजा ने जाइन पेश कीधो, बाबजी फरियाद। के कांई वियो भाई? के ओ चोर भैंस्यों लेन जावतो बाबजी। तो राजा के एड़ा चोर रो मुंडो कुण देखे, इने मारे जेल में नाख दो। तो राजा ने जेल में नाख दे, साळो जी री जेल में ससुराल में। उठी ने देखो, सायरनी नदी रा ढावा माथे शनिदेव ब्राह्मण देवता रो रूप बण राजा धूम्रपाल 100 घोड़ों शिकार करने आवतो। 100 घोड़ा लियोड़ा और शिकार रमने पाछो आवतो तो नदी रा ढावा माथे आया पाणी पिलावा ने घोड़ों ने। तो ब्राह्मण बण ने सामने जावे के राजा आपरे वास्ते दो बच्चा भेजिया, भगवान महाराज रो हुक्म वियो के दो ही बच्चा राजा धूम्रपाल ने देणा है। राजा धूम्रपाल के बाबजी बच्चा तो भेजिया, पण ए 5-5, 7-7 दिन रा दीख रिया, दूध कठे है मारे कने, माँ कठे है? मारी लुगाई रे तो बांझड़ी है, उणने कोई दूध है कोनी, और मैं ही बांझड़ो हूँ, मारे तो बच्चा कदी वेवता ही कोनी, तो उणरे दूध री व्यवस्था। के जाओ राजन, भगवान महाराज रो हुक्म है, अणा बच्चा ने ले जाओ और राणी सा ने कहीजो के सुबह सुबह सात बार लोटो माज पाणी रो और सूर्यनारायण ने जल चढ़ाए और सूरज भगवान ने अरदास करजो के भगवान, एक बच्चा आप भेजिया वो तो मारे दूध वेणो चाहिए। आपरी राणी रे दूध वे जायला। के जणे बाबजी दूध वे जाए, जणे तो बच्चा ने मोटा कर लूं। अने मारो ही नाम रही तो रही। पण देखो राजा, एक बात याद राखजो, अणरो नाम सायर नीर है, एक रो सायर, एक रो नीर, नाम मती पलटाईजो, भगवान रो हुक्म है। के ठीक है बाबजी। बच्चा मामोसा कने मोटा वे, राजा चंद हाळो जी री जेल में पड़ियो। उठी ने राणी मेळागर में कांई हवाल वे जको जान देखो। बीड़ी हीड़ी पी लो, पाणी आणी पी लो। दो तीन बा बेटा ने तो ठाणे पहुंचाया। हाँ भाई, एक धीरे धीरे भगवान शनि महाराज पाछो। राणी मलियागर नदी रा ढावा माथे बैठी बैठी विचार करे, दिन अस्त वेगो है, अंधारो पड़ गयो है। अठे आपों ने हाथी नार शेर चीता गूंजे जको कोई न कोई खाई जाई आज री रात में, जीवणो नहीं वे आपणो। पण तो भी आपरा जीव ने बचावे, एक माटी रो गारा रो खानो हो, उण खाना रे मायने छुप ने राणी सा बैठ जावे। अठीने उण पागती नगरी ही, उण नगरी रे मायने कांई होयो, एक जगमालो नाम रो कुमार हो। उण कुमार रे कुमारी हूँ झगड़ो वियोड़ो। तो कुमार केवे, बेटी रे बाप, थू दांतिया मती कर, थू मने परेशान मती कर, नी जणे थारे लोड़ी सोक लेने आऊंला, काले लुगाई लेने आऊंला दूजी। तो वा कुमारी के थारे वास्ते मार्ग में काजल काढ़ ने बैठी है, जा थारे बाप रो मूत वे तो ले आईजे। तो कुमार सुबह सुबह 5 बजे रो टाइम, अंधारे अंधारे माटी खोदने, गारो खोदने जावे, धके जावे तो राणी सा खाना रे मायने लुक ने बैठोड़ा। कुमार एकदम डरियो है के डाकण चुड़ैलण केवे जको तो आई जे आपों ने, आज तो रामपुर रो टिकट कटाए दे आपों ने। तो कुमार पाछो गांव हामी पाउंडा भरिया तो राणी सा लारूं आवाज दे, हुण रे भाई हुण, मैं कोई डाकण चुड़ैलण नहीं हूँ, मैं भी एक इंसान हूँ और मुसीबत री मारी हूँ, इण वास्ते इण खाना में छुपन बैठी हूँ। सुण भाई, तू कुण है? तो वो के, भाई जी, थे आधी रात रा अठे कोई करो न हो कुण? कांई जगमालो केवे और कांई राणी सा जवाब दे देवे और कांई बातां बण जावे सा। अरे आधी ने अधराते अठे कुण ऊभा बाई सा म्हारा, कुण रे? आधी ने अधराते अठे कुण ऊभा बाई सा म्हारा, कुण रे? ए कुण ऊभा जमना री तीरिया। म्हारा राजा रे चंदन तो नदी में वेगिया बीरो सा म्हारा, जाया रेगा जमना री तीरिया। ओ जाया रेगा जमना री पेली तीरिया। हाँ। ए ऐसो बिखो रे म्हारे, हाँ, बिखो रे पड़ियो वो देवी देवता बाई सा म्हारा, मानवी री कोण बनातिया। हाँ, तू है धर्मिया वाली बेनड़ी बाई सा म्हारी, घरे हालो नी म्हारी लारिया। ए गळ जाई फुलड़ा ने रेवे वासना दुनिया रे माई, अमर सतियों रे वाला नामिया। हाँ, गळणी माटी रा असला गळ गिया दुनिया रे माई। ओ गळिया जामणिया वाला सेरिया। बोले शनिश्चर महाराज की। जगमालो कुमार केवे के आधी ने अधराते अठे कुण ऊभा बाईसा म्हारा, कुण ऊभा जमना री तीर। ए बाई जी, आप कुण हो, कांई आपरो नाम है, कठूं पधारिया हो, अने अठे खाना रे मांयने छुपन क्यों बैठा हो? कांई तकलीफ पड़ी आपरे मांयने? जणे राणी सा केवे, अरे भाई, म्हारे में बिखो पड़ियो है। मैं थने केऊं तो हमें कितनी बात बताऊं, बहुत लंबो चौड़ो किस्सो है, पण मैं थने छोटी एक बात बताऊं, म्हारो दुख बताऊं। म्हारा राजा चंदन नदी में बह गया रे बीरो सा म्हारा, जाया रेगा जमना री पेली तीर। ने म्हारे में बिखो पड़ियो है, तू समझ ले के भाई बहुत दुखी हूं। ने म्हारो इण संसार में कोई नहीं है, आज मैं एकली जीव हूं। जगमालो अच्छो आदमी हो, समझदार हो, वो के आप बाई सा यूं कीकण कियो के म्हारो कोई नहीं है दुनिया रे मांय। ओ जगमालो आपरे धर्म रो भाई है। आज हूं थे म्हारा बेन हो और मैं आपरो भाई हूं। थू है धर्मिया वाली बेनड़ी है बाई सा म्हारी, घरे हालो नी म्हारी लार। आप म्हारे घरे पधारो, आपरो स्वागत है। दुख रा दिन बीत जाई बाई सा। बिखो पड़ियो देवी देवता मानवी री कौन बना। आपणी कांई औकात है बाई जी, देवी देवता में ही बिखो पड़े। अरे बाई जी, घरे पधारो, मैं आपरी वेला जेड़ी सेवा करूंला। म्हारो मोटो भाग है जको लोहनगढ़ रा राणी सा म्हारे घरे पधार रिया। म्हारो आंगणो ही पवित्र वे जाई बाई जी। तो दोई बेन भाई गधेड़ा माथे गारो भर लियो, दोई बेन भाई बातों करता करता जावे। तो हामी जगमाला री लुगाई देख ने विचार करियो, रे बेटो, आज मामलो गड़बड़ कर दियो। आपे कियो तो नी सुबह, तो मामलो गड़बड़ करने आयगो, दूजी ले आयो है। अरे के बेटी रा बाप, थे एड़ो क्यों करम क्यों फोड़ियो रे? मैं तो यूं ही आदत मारी गलत है, जणूं कह दियो, मारे मन में पाप नी हो। जगमालो के खुली बोलजे मुंडा मूं, नी जणे एक देऊंला जको ढेपो काट दूंला माथा रे मांयने। के क्यों? के थारी माँ मारी लुगाई नहीं है, मारी धर्म री बहन करने लायो हूँ, लोहनगढ़ रा महाराणी मलियागढ़ री राणी है। के हैं? के हाँ। जणे मारे नणंद बाई बणाने लाया? के हाँ। जणे तो पधारो, जायन पगे लाग्या, फटाफट मायने लेन गया। बाई सा पधारो, मारो भाग मोटो, आप मारे घरे पधारिया। दोई जणा अच्छी खातिर तवज्जो करे। राणी सा ने माचा माथे बेवाण राखे, नीचा उतरण नी देवे, पाणी रो लोटो लावणो नी केवे, फुलका बणायन गरम गरम जिमाड़े और अच्छी सेवा करे। राणी जी ने खूब होरे राखे। तो कुम्हार रे घरे कोई मटकियों रो काम काज हो, तो 13 दिन में तीन मटकियों बिकती। राणी सा आया तो उणां रो चरण पड़िया घर में, तो 50 मटकी रोज री बिकणी हरू होगी। कुम्हार रे घर में भी संपत्ति हो जावे, लक्ष्मी रा कदम पड़े। जको पतिव्रता लुगाई वे अपने पति को खिला के खाती है, अपने पति की आज्ञा का पालन करती है और अपने पति के सिवाय दूसरे किसी का मुंह नहीं देखती है, उस लक्ष्मी का चरण जहां भी पड़ जाता है, वहां लक्ष्मी संपत्ति, धन संपदा खूब हो जाती है। उसे लक्ष्मी कहते हैं। नी जणे आज ब्याव कीधो, 5-6 महीना पछे हगा जी गिनायत लेवण ने आवे, के सा बींदणी ने भेजो, के सा हमके राम नामी लावो तो भेजूं, बाकी कोई भेजण रो काम है ही कोई नहीं। पछे दूजी वेळा आवे के हमके कंदोरो लेने आवो जणे भेजूं, तीजी वेळा में के एक टड्डो बणाए दो तो भेजूं, बाकी नहीं। अन चौथी वेळा में के जा थारे झगड़ा रो जोर है, लेन जातो रहीजे। इसको पतिव्रत धर्म नहीं कहते, इसको लक्ष्मी धर्म नहीं कहते। अरे भाइयों, चंवरिया में चार खूंटियों रोपे, वे कोई भैंसियों पाडा बांधण री खूंटियों नी विया करे, ये चार ही कुंभ है, चार ही खूंट है पृथ्वी रा। और ब्राह्मण देवता उण चंवरी री अग्नि रे मायने आह्वान करे, 33 करोड़ देवता ने आराध करे और उठे पधारे। 33 करोड़ देवता अग्नि री साक्षी में आपने फेरा दिरावो, अने पछे 6 महीना बाद में को के वेता गेला है मारे तो, तो जणे यूं ही गांठ फांद ने गेले कर दो नी उणने, क्यों आप चंवरिया में फेरा दिरावो? हगा गिनायत रे बिगड़ गई, इण वास्ते कोई बच्चा बच्चियों री जिंदगी में आप दो दो घर करावो, ये कोई धर्म रा हेलवण नहीं है। जिणरे घर में एड़ा काम वे उणने लक्ष्मी रे लारे लारे वो दौड़े, ने जिणरे घर में सत्य वेवे, बेटी री कदर वेवे, उण घर में लक्ष्मी दौड़ी दौड़ी आवे, बिना ही पूछे आयन जीम लेवे फटाफट, मैं तो रेहूं भाई। और जठे सत्य वेवे, यानी विष्णु भगवान रो वासो कठे वे, जठे लक्ष्मी री घर में कदर वे, उणरी इज्जत राखो, जणे भगवान रो वासो वे और भगवान आवे उठे लक्ष्मी जी दौड़ी दौड़ी चली आवे, कोई बुलावण री जरूरत ही नी पड़े। तो राणी मेलागर उणरे घर में आया, उणरे बाद में अच्छी धन संपत्ति हो जावे, राणी सा ने खूब होरा राखे। हामी ढालिया मोचो ढालियोड़ो बाई सा ऊपर बिराजियोड़ा और भोजाई रोटियों बणावे। एक दिन दोई बहन भाई बैठोड़ा शाम री टेम में बातों करता, अठीनूं गरद उठी है, गुलाल उड़ती आई। राणी सा पूछे, काई हो बाई सा? के हाँ बाई जी। आ गरद किनी उठी हो, धूड़ो घणो उड़े, काई बात है? जगमालो के बाई जी, के तो दिलड़ी रो बादशाह ने के बिणजारा री पोट, के तो लखी बिणजारो लाख बळदां ऊं आय रियो है, के पछे दिल्ली रो बादशाह कठी फौजों लेन जाय रियो है। दोयां मूं एक बात है। अब लखी बणजारो आवे, गांव रे बारे बाळद ने ढाळ देवे और अपणे हाली मुष्टि नौकर चाकरों ने के रे, भाई मैं गांव में जाऊं, अपणी खावण पीवण री सामग्री लेने आऊं। बाजार रो सामान हैंग ले लियो बणजारो और अंत में के भाई एक कुम्हार रे घरे चालो, जको दो चार आदमी हालो मारे हाथे, दो चार मटकियों लिया वहां पाणी री ठंडी, उनाळा रो टाइम है। तो बिणजारो आए ने पोल रे मांयने आवाज लगाई, भाई प्रजापत, मटकियों चाहिए मारे। के मैं आऊं सा। आए ने बतावे, मटकियों देखतो जावे और बिणजारा री नजर पड़े हामी ढालिया में राणी सा बिराजियोड़ा। ज्यूं उजाळी बीज रो चंद्रमा दर्शन देवे ज्यूं राणी सा रे ओइनो ओढ़ियोड़ो यूं आधो मुंडो नजर आवे, जाणे बीज रो चंद्रमा नजर आवे। मोटा घरों रा टाबर हा, कोई हीरा अंधारा में ही छुपे कोई नी। बिणजारो विचार करे, ओ हो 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 भगवान, आ तो कुमारी तो कोनी है, लागे तो कोई मोटा घरों रो टाबर है। बिणजारा री नीत बिगड़ी है। जगमाला ने मटकियों देखतो जावे, काची पाच बजावतो जावे, यूं भाळे उठी ने राणी सा हामी कांई बिणजारो जगमाला ने केवे और पूछे और कांई जगमालो उत्तर देवे और कांई बातां बण जावे और कांई देव सभा सुण लेवे सा, देखो नी। अरे आंगणे बैठी सो थारे कुण है परजापत प्यारा, रोटी पोवे सो थारी कुणिया। ए आंगणे बैठी जो थारे कुण है परजापत प्यारा, रोटी पोवे सो थारे कुणिया। ए आंगणे बैठी सो धर्म री बेनड़ी बिणजारा बीरा, रोटी पोवे वो घर री नारिया। ए आंगणे बैठी सो धर्म री बेनड़ी म्हारा बिणजा बीरा, रोटी पोवे सो म्हारी नारिया। ए म्हारी बिणजारी री दूखे आखियां परजापत प्यारा, रोटी पोवण ने इणने मेल दे। अरे म्हारी रे बिणजारी री दूखे आखियां परजापत प्यारा, रोटी पोवण ने इणने मेल दे। हाँ, दोई रे कानां रा देऊं गोखरू परजापत वीरा, देऊं गळा रो थाने फूलिया। ए गळ जाई फुलड़ा में रेवे वासना दुनिया रे माई, अमर सतियों रे वाला नामिया। बोले शनि भगवान की। अब देखो बिणजारो केवे, आंगणे बैठी सो थारे कुण है प्रजापत प्यारा, अन आ रोटी पोवे सो थारे कुण? हरिओम। अरे पोळ में बैठा जको बाईजी हरिओम। बातों काले करजो, मैं तो जाता रिया, 2 घंटे रे वास्ते जाया। तो आंगणे बैठी सो धर्म री बेनड़ी रे बणजारा बीरा, रोटी पोवे सो म्हारे घर री नार। के कांई कियो? पाछो बोल तो। आंगणा में बैठा जको कुण है, माचा माथे बैठा जको? के म्हारे धर्म रा बेन है, लोहनगढ़ रा राणी सा है, चंदन राजा री राणी मलियागरी, म्हारे धर्म रा बेन बणान लायो। आणो में बिखो पड़ियो जको टेम काढ रिया है, आणो रो टेम अच्छो आ जाई जणे पाछा जाता रही। अच्छा, थारे हगी बेन तो नहीं है नी? के हगी तो म्हारे बेन ही कोनी भाई, भगवान महाराज भेजी है। के जणे मैं केऊं जको सुण, पोळ बारे हाल। प्रजापत रो इता दिन रो कीधोड़ो देखो धर्म अर्पण वे पाछो। बारे ले जायन केवे के म्हारी बिणजारी री दुखे आंखियां रे प्रजापत, रोटी पोवण ने इणने मेल दे, थारी बेन ने थोड़ी वेळा रोटी पोवण ने भेज दे भाई, म्हारी बिणजारी री आंखियां घणी दुखे है। अरे के बेटी रा बाप बाळदिया, थोड़ो मुंडो संभाल ने बात कर, मैं 12-7.5 वर होने आया है। मैं इणोंने कदी पाणी रा लोटा रो नी कियो, थारे घरे रोटियों पोवने आई। स्यान राख ने, समझ राख ने बात करिया कर थोड़ी। तो टप दे दोई कोनां रा गोखरू खोल ने हाथ में झिलाया कि दोई कोनां रा देऊं गोखरू, देऊं गळा रो थने फूल। आधा घंटा, 1 घंटा रो काम है बेटी रा बाप, मारो ही काम वे जाई, मारे रोटी बणा दी। हेंग हाली निवाली भूखा मरे। तो लोभ एड़ो चीज वे साहब, लोभ रो मुंडो भिष्टा में जाया करे। तो के ठीक है, मैं बात करूं बाई जी हूं, देखो नी, हां करे तो ठीक है। जाओ तो के बाई सा, एक काम बोलूं आपने आज। के बीरा 12-7 वर हुया थे, कोई काम नी बोलियो मने, बैठी बैठी ने रोटियों खाऊं, मारो मन नी लागे। भाई, आज इतना दिन में पहली बार थू मने कियो है कि कोई काम करनो है, तो थारे वास्ते मैं कुछ भी काम करूंला भाई। रोटी खादी हूं थारे घर री। के इण बिणजारा रे बिणजारी बापड़ी कठी आंखियां दुखे जको कह के बाई सा ने को जको घड़ी खांड रोटी बणाए ने आई जावे। राणी मलियागर ने सोच लिया कि अपनी किस्मत कुछ न कुछ नया मोड़ ले रही है। आगे बीती जको तो देख ली, पण हमें धोखे शनिदेव कोई ठा कोई बणाई। कोई बात नी बीरा, आज थे पहली वेळा मने काम भळायो तो मारो भी कुछ धर्म वे थारे वास्ते, थारी बात नी बिगाड़ूला। राणी सा केवे, हालो सा मैं बणाऊं रोटियां। आ बात राणी ने खबर नी के फूल दे दियो ने गळा रो ने दोई गोखरू दे दिया, तो भी एहसान तो उतारना पड़ेगा ना, इतने साल रोटी खाई है। राणी बिणजारा रे लारे वे जावे, धके जाइन बिणजारो तंबू में के, राणी सा, आपने एक सामान, आटो, सामान, घी, तेल, खांड, हेंग पड़िया, आपरे बढ़िया रसोई बणाओ आप आज। आपरे हाथ री रसोई जीमूं। पछे वा राजा री राणी दिल री उल्डी, वा राणी रोटियों फोरी क्यों बणावे रसोई, सामान हेंग दे दियो तो रसोई टॉप ही टॉप बणाई बा तो। हलवो बणाई दियो, पांच तरह री सब्जी बणाई दी, फुलका बणाया, देखो कागज झिल्ली वे ज्यूं फूंक दे तो फुलका उड़ जाए। राणी मेलागर लक्ष्मी रा हाथ लागा है। फुलका बणाया है, बिणजारा री नीत बिगड़ी है कि भाई हमें तो इण जावण तो देणी कोनी है, 5 तोळा रो फूल ने दोई कोना रा गोखरू देन मोल लेन आया। फुलका बणाया के पेला आपणे बा सा है डोकरा उणने जिमाए दो, पछे आपणे मर्जी आए ज्यूं करां। ओ हुई जावे खाए पीन तो पछे देखो। तो थाली में पुरुष सात चार पांच सब्जियां बणियोड़ी, हलवो बणियोड़ो और फूंक देन उड़े जेड़ा फुलका बणिया है। डोकरो हो आंधो, उणने आंखें हूं दीखतो कोनी, बूढ़ो आदमी। उणने हामी थाली गी ने फुलका रे हाथ लगाने मुंडे में कवो रखियो ने वो बिणजारा रो बाप के रे भाया, थोड़ो नेड़ो आव मारे कने। ए रोटियों कुण बणाई है, पेला तो यूं बता। के डोकरा थारे कोई काम है यार, मुंडा आगे आवे जको खाए ले कोनी चुपचाप। मारी लुगाई बणाई है, बाकी कुण बणावे? के नहीं बेटा नहीं, थारी लुगाई री रोटियों खावता ने मारी उम्र वेगी है। ए रोटियों थारे लुगाई रे हाथ री नहीं है बेटा, जठूं लायो होवे जठे इण टाबर ने पाछो भेज दीजे, थारो खालड़े में लूण भर देला। मने यूं लागे ए रोटियों थारी लुगाई रे हाथ री नहीं। तो काई केवे बिणजारा रो बाप, थारी लुगाई केड़ी रोटियों बणावे, मैं बताऊं थने। अरे बळिया जळिया तो करती, बाटिया कर कुरबुदरा रे। ए बळिया जळिया तो करती, बाटिया बाळ दिया बेटा, आटो तो करती खारो जेरिया। ए आधा टोकण में आधा कांकरा रे बेटा मारा, आधा माथा रा बाई केसिया। मने आज रा भोजनिया लागे फूटरा रे जाया मारा, लागा कोई सतवंती रा हाथिया। ए आज रा भोजनिया लागे फुटरा रे जाया मारा, लागा सतवंती वाला हाथिया। तू लायो जठे तो इणने मेल दे रे जाया मारा, मतना मोटा में गाले हाथिया। आ लायो जठे तू परी मेल दे रे जाया मारा, मत गालो मोटा माई हाथिया। ए मर जाई फुलड़ा में रेवे वासना दुनिया रे माई, अमर सतियों रे वाला नामिया। बोले भगत वत्सल भगवान की। डोकरो केवे, थारी लुगाई केड़ा बाटिया बणावे, मैं बताऊं थने। तू के नी मारी लुगाई बणे। अरे बळिया जळिया तो करती बाटिया रे बेटा मारा, आटो करती खारो जेर। आधा कण ने आधा मायने कांकरा, आधा माथा रा मायने बाल। एड़ा रोटा थारा लुगाई रा हाथ रा रोज मारे हाथ में आवे। तू के मारी लुगाई बणे। अरे मने आज रा भोजनिया लागे फूटरा रे जाया मारा, लागा कोई सतवंती रा हाथ, ए तो कोई लिछमी रा हाथ लागा है भाई। थारी लुगाई रा हाथ रा बाटिया नी। बिणजारो के डोकरा, खावणो वे तो खाया, नी जणे चुपचाप होई जा। माथो खाली मती कर, मारी लुगाई बणाया है। तो भी के देखो रे, मने यूं लागे है कि राणी मेलागर रा हाथ रा फुलका है। मैं घणा खाधा हूँ, घणो लाखां रुपया रो बिजनेस कीधो हूँ, व्यापार कीधो हूँ। अणा राजा महाराजा हूँ आपणो ओ धंधो हाले बेटा। अणा रा माथा माथे हाथ रे जणे आपणो धंधो हाले। मोटो में हाथ मत घाल, नी जणे कणे थारो खालड़ो पाड़ देई। ए राजा महाराजा है। मैं अण राणी रा, अण माता रा हाथ रा भोजन कीधोड़ो हूँ रे बेटा, मैं 25-25 वर पहला। ए मेलागर राणी है, एड़ो कोम मती कर बेटा। जणे डोकरा ने धाकल ने हुवाण देवे, पाव खोंड दारू वत्तो पाय देवे, जको डोकरो तो चुपचाप झपकी ले लेवे। अब बिणजारो आधी रात रा जायर तंबू रे मायने, राणी सा के मारे भाई कने पहुंचाओ भाई। के क्या भाई कने पहुंचा, मैं तो तने खरीदने लायो हूँ। दारू पीणो पड़ी मारे हाथ में। काई राणी मलियागर ने केवे और काई बातां बणे। ओ मलियागर राणिये, दा प्यालो पी लेना मारे हाथ रो। मलियागर राणी, प्यालो पी लेना मारे हाथ रो। अरे प्यालो पीऊं नी थारे हाथ रो रे, बाल दिया लो लोभी। दारू पावणिया जाता रिया रे, पुगा सोरम जी रे गाम। दारू पावणिया जाता रिया रे, वे पुगा सोरम जी रे गाम। रे बिणजारा लोभी रे, प्यालो नहीं पीवां थारे हाथ। अरे थने बचावण कोई नहीं आवे राणी, सुन लो नी मारी बात।